রাম হস্তে মোর মৃত্যু সুনিশ্চিত। জানে মন্দগরি ଆଉ ଲଙ୍କା କଟକୁ ନ ଫେରିବି ଆଉ ଭାଙ୍ଗିଯିବ ତୁମ ହାତର ଶଙ୍ଖ, ଲିଭିଯିବ ତୁମ ମଥାର ସିନ୍ଦୁର। ଧଳା ବସ୍ତ୍ର ଧାରଣ କରିବ ତୁମେ, ବିଧବା ପାଲଟିବ। ନ ଫେରିବି ରଣକ୍ଷେତ୍ର, ଜାଣେ ମନ୍ଦଗରି। ଜଗତେ କୁହନ୍ତି ବିଭୀଷଣକୁ ବିତାଡ଼ିତ କରିଲା ରାବଣ। ମୁଁ ଜାଣିଥିଲି ଯଦି ବିଭୀଷଣ ରାମ ପାଖକୁ ଯାଇନଥାନ୍ତା ତାହେଲେ ମୁଁ କଣ ମରିବି? ଆରେ ମୋର ସମସ୍ତ ଭେଦ ତ ବିଭୀଷଣ ଜାଣିଛି। ଯଦି ବିଭୀଷଣକୁ ପଦାଘାତ କରିନଥାନ୍ତି ବିଭୀଷଣ କଣ ରାମ ପାଖକୁ ଯାଇଥାନ୍ତା? ଆଉ ଯଦି ବିଭୀଷଣ ରାମ ପାଖକୁ ନ ଯାଇଥାନ୍ତା ତାହେଲେ ମୋର ମୃତ୍ୟୁ ଭେଦ କିଏ କହିବ ରାମକୁ? କିପରି ଭାବ ମୁକ୍ତି ପାଇଥାନ୍ତି? ଜଗତେ କୁହନ୍ତି ରାବଣ ବିବାହ କରିବା ପାଇଁ ସୀତାକୁ ହରଣ କରିଛି। ହେଲେ ନା, ସୀତା ତ ମୋର ମା। क्यों पुआ केवे निज माखु विवाह करे? मागो मा तू जग जननी मा, मागो मा तू जग जननी मा, मागो मा जग जननी अभिशाप पाई पूर्व जन्मे माता लक्ष्मी मत अभिशाप दे जुगे जुगे राक्षस रूपे जन्म ने से माँ अभिशाप रु आज मु रावण रूपे जन्म नहीं तो मो माँ को मु नहीं आसिली लंका कटकर अशोक बने रखी था मोर स्वर्णमयी लंका। मो माँ को मु निधि पूजा करे ताकू रखी मुही अशोक बने। मो माँ आसिले तो मो बाबा आसबे, माँ को कौन छाड़ी बाबा रही पारे? मो माँ को न आनी था लंका कटके राम रूपी मोर पिता कौन आसी था से तो मो माँ को आनी रखी मुही। जगत जननी मा, जगत जननी मा। हे प्रभु नारायण न धरी पारि आउ ए राक्षस देह आमर नारायण आमर चक्रधारी बेसी तोर सुदर्शन चक्र त्राई करी दे मते राक्षस जन्मरु। आ प्रभु आमर परमेश्वर आमर पिता ए राक्षस शरीर धरी आ रावण बची पारिबो नाही। प्रभु बेसी तोर सुदर्शन चक्र त्राई करी दे मते राक्षस जन्मरु।